मेरी माए रोए ते सिज्जन अक्खियां, मेरा बावल रोए तरेआ आया। मेरे बावल जेहा तरखाना, मेरा चरखा शैल बनाया। दोस्तो, एह् जेह्ड़ा खास करियै सुहाग रूपी गीत अस सुना करदे, धी दी फरियाद जेह्ड़ी ऐ, ओह् रिश्तें दे उप्पर जंदी ऐ। जिसलै बिछोड़ा होंदा, उसलै पिच्छों हर इक रिश्ता जेह्ड़ा ओह् रोंदा ऐ। और धी जिसलै बावल दे घरा कदम पुट्टना होऐ ते ओह्दे अत्थरू ते बाह्र घट्ट डिगदे, पर मना च ओह्दे इक समुंदर दी तरह सैलाब आंदा। जिस रिश्ते ने उसी गी जन्म कोला लेइयै ते जुआनी तगर पालेआ, ओह् सारे छड्डियै इक नमें घर जाना। जि'यां इक बूह्टा इक थां दा पुट्टियै दूए थां लाना होऐ, ते उस बूह्टे गी बड़ी मुश्कल कन्नै सिंचियै ते ओह् बूह्टा फ्ही फलदार बनदा ऐ। ओह् स्हाब ऐ धियु दा। इक माता जी बैठी दियां साढ़े कन्नै, जि'नें ओह् पराना बेल्ला दिक्खे दा, उं'दे कन्नै गल्ल-कत्थ करने, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सुमित्रा। माता जी, ओह् पराना बेल्ला, खास करियै पैह्लें ते एह् जेह्ड़ा धियु दे बिछोड़े आह्ला गीत ऐ, एह्दे पर चर्चा होऐ। अज्ज ते धियां शैल अपने पैरें पर खड़ोंदियां ते फ्ही घरा विदा होंदियां न। ओह् पराना बेल्ला हा, आखदे भई निक्की उमरा च, कच्ची उमरा च मां-प्यो जेह्ड़ा कुसै कन्नै लड़ लाई ओड़दे, पता बी निं होंदा भई केह्ड़ा खानदान ऐ, कोह्दे कन्नै लड़ लग्गा दे। अज्ज ते अस दिक्खा करने भई साल इक पैह्ले इक दूए गी दिक्खी लैंदे, मिली लैंदे, टैलीफोनै पर गल्लां बी होई जंदियां। ते ओह्दे कन्नै पता लग्गी जंदा कनेहा सुभाऽ ऐ। पैह्ले ते कोई निं, पंत परोह्त जाइयै टिबड़ा मलान ते दूए दा लड़ लाई ओड़दे। ओह् निक्की उमरी च अपने बावल दा घर जिसलै छुड़कदा हा ते कनेहा मना गी होंदा हा? बड़ा दुख होंदा हा। जिसलै निक्की उमरी च छोड़दियां धियां ते उसलै घरा निकलना बड़े मुश्कल होंदा हा। मां-प्यो रोंदे हे, धियां बी बड़े बछूरे करदियां हियां। दूए थाह्र जाना होऐ ते बूह्टा बड़ी मुश्कल गै लगदा ऐ। जी। कलमांदा गै पैह्लें, फिरी गै ओह् प्यार गै रक्खै दूआ घर जाइयै, उत्थै र'वै ते फ्ही बूह्टा लगदा। जी। इ'यां निं लगदा। अज्ज दिक्खो, कुसै दे घर इक-दो दिन बास्तै परौह्ने जाना होऐ तां बी ओपरा मसूस होंदा, पर पूरी जिंदगी भर कुसै घर जाइयै जाना होऐ ते बड़ा औखा होंदा। अपना घर जेह्ड़ा, पैह्लें धियें अपना घर गै प्यारा होंदा ऐ, प्योकियें दा गै। जी। जित्थै रौह्ना मां-प्यो गै होऐ ते फ्ही मां-प्यो कोला बी ओह् प्यारे होई जंदे फ्ही। जी, इक गल्ल ऐ। जित्थै रौह्ना सारी उम्र। ओह् ते प्यारा तां होंदा कि उत्थुआं प्यार पाने दा तरीका अपने कोल होऐ। अज्ज जेह्ड़ा अस दिक्खा करने आं, मती पढ़ी लिखी दियां और पक्की उम्र दियां ब्होआ करदियां। पैह्ले दिक्खियै ब्याह् होआ करदे ते अपनी मर्जी दे बी होआ करदे। उ'आं ओह् परानियां जेह्ड़ी कच्ची उम्र दियां ब्होंदियां हां, बगैर दिक्खे ब्होंदियां हां, ओह् पूरी उम्र संग साथ दिंदियां हां। अज्ज दिक्खियै मनपसंदा दा बर दिक्खना ते ब्याह् करना ते वकीला दी फीस पैह्लें गै त्यार होई जंदी। ओह्दे बारे च केह् आखना चांह्दे? ओह्दे बारे च हून केह् जानी सकदी। अज्जकल हां, जमाना पैह्ला जेह्ड़ा जमाना हा, ओह् शैल हा। जी। हां, मां-प्यो बी ठीक ठाक धियें भेजदे भाजदे, अपने सस्स-सौह्रा बी पैर लांदे। जी। हून अज्जकल उ'ऐ जमाना आई गेदा ते हून केह् पता केह् करदे न। अज्जकल मन उड्डरे दे गै रौंह्दे न। उड्डरे दे गै रौंह्दे न। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, पराने बेल्ले च जेह्ड़े ब्याह् कारज होंदे हे, ओह्दे बिच पंत परोह्त जेह्ड़े न, ओह् सारे टिबड़े दिक्खियै, उं'दे गुण दिक्खियै, उं'दे सारा कुछ ओह् पैह्लें गै टिबड़ा मेली लैंदे हे। की के ओह् टिबड़े मिले दे जेह्ड़े न, उं'दे स्हाबै कन्नै जेह्ड़े जोड़ मिलदे हे, ओह् सदैव जोड़ बने दे रौंह्दे हे। अज्ज टिबड़े बाद च मिलदे न, पर मिलदे केह् न? दिल पैह्लें। दिल मिले दे जेह्ड़े न, ओह् इन्ने मजबूत निं जा करदे जिन्ने ओह् पराने गुण मिले दे मजबूत होंदे हे। जिं'दे गुण मिलदे हे, ओह् पूरी उम्र साथ दिंदे हे, पर जिं'दे खाल्ली दिल गै मिला दे न, ओह् थोह्ड़े चिरै गै दिल जेह्ड़ा डुआरियां भरना शुरू होई जंदे ते फ्ही वकीलें आह्ली फीस, जि'यां में गल्ल करा ना, भई तलाकें तगर बारी आई। एह् गल्लबात।